जय श्री राम। आज बात कर जाओ हमनी के ईवी और फ्यूल वाला गाड़ी के बारे में। हाल फिलहाल में काठमांडू के ओहर दोहर के चलते ई ख्याल मन में आयल, अपने के का लाग रहल बा ए पर अपने प्रतिक्रिया दे सकता नहीं, यानी कि कमेंट कर सकता नहीं। अब पहले के टाइम देखल जाओ तो ईवी उतना मतलब काठमांडू टू बीरगंज ना जात रहे, लेकिन फ्यूल वाला गाड़ी से जैसे 850 अभी भाड़ा हटे तो 850 रुपया लाग रहा रहे। चलो भाई फ्यूल एक्सपेंसिव भयल, फिर भी ओमे आवेला दिमाग में कि चलो फ्यूल के दाम बढ़ रहे तब इतना भय रहे, थोड़ा सा घटल तो एक के काहे ना घटैल सन, एक छिन केला ई बात इग्नोर कर दिया। अभी चल रहल बाटे ईवी जौन की चार्ज से चलेला। अब चार्ज से चलेला तो एमे देखल जाओ कि चल भाई फ्यूल के दाम बढ़ल तो तोनी के भाड़ा बढ़ैल सन, लेकिन ईवी में देखल जाओ तो फ्यूल के तो कोनो लगाने नहीं के भाई, काफी मिनिमम पैसा में उ चार्ज हो जाता और मजा से चल रहल बाटे। तो कॉस्ट यहाँ कुछ लागत नहीं के बाटे। पहला तो चलो फ्यूल के लागत रहे तो तुहनी के भाड़ा बढ़ैल लो, लेकिन जहाँ तुहनी के कॉस्ट ही नहीं के लागत, आप कहब लेकिन गाड़ी नया किनले बानी तो गाड़ी तो सुमो भी किनाए रहे, लेकिन सुमो में तो कॉस्ट के हिसाब से भाड़ा बढ़ल। यहाँ कथी से भाड़ा बढ़ रहा बा अब हमार जानकारी नहीं के कि हम ज़्यादा सोचे नहीं कि हमरा बुद्धि नहीं के बाटे, ई भी कह सकल जाता है। लेकिन हमरा हिसाब से अगर उ गाड़ी चलत रहे ज़्यादा कॉस्ट रहे तो ओकर ज़्यादा भाड़ा रहे, चल ओके बा। लेकिन ई भी चल रहा बाटे, ई भी में कॉस्ट नहीं के तो थोड़ा उ हिसाब से तो एकर भाड़ा सस्ता ही रहे के चाहिए। अपने लोग के का लाग रहा बाटे कि ईवी गाड़ी के भाड़ा फ्यूल वाला गाड़ी के कंपेरेटिवली कम होके के चाहिए कि ना, ए पर अपने अपन प्रतिक्रिया दे सकता नहीं। जय श्री राम।